नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही बवाल और कुछ टेंशन वाला भी खबर आप लोगन खातिर लेके आयल बानी कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के काल एगो ट्रेलर आए वाला रहे जो ना के नाम रहे प्यार किया तो निभाना, जो कि काल सुबह 11 बजे आप लोगन के एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर देखे के मिल जाई। लेकिन अब उनकर एगो और फिल्म के ट्रेलर आ रहा बा जो कि उससे पहले ही आ जाई, यानी कि 11 बजे से पहले ही ट्रेलर आ जाई जो ना के नाम बा राजा की आएगी बारात। जी हाँ, खेसारी लाल यादव जी के ई फिल्म बा जो ना के लाल बाबू पंडित डायरेक्ट के बड़े, सुरेंद्र प्रसाद एकर निर्माता बड़े। और ई जोन ट्रेलर बा SRK म्यूजिक से काल सुबह यानी कि 2 अक्टूबर के सुबह सुबह 6:30 पर आप लोगन के देखे के मिल जाई। तो खुशी के बात ई बा कि खेसारी जी के ट्रेलर आ रहल बा और दोनों ही शानदार फिल्म के ट्रेलर बा, अलग अलग जोनर के ट्रेलर बा। लेकिन टेंशन के बात ई बा कि एक दिन में दोनों आ रहा बा। जी हाँ, अगर एक दिन के गैप दिहल गई रही तो ज़्यादा अच्छा रही हमारा हिसाब से। एगो 2 के रिलीज़ हो जाए तो एगो 3 के चाहे 4 के रिलीज़ हो जाए, लेकिन एक दिन में दोनों ही ट्रेलर आ रहा बा। 6:30 बजे राजा की आएगी बारात और 11 बजे साथ प्यार किया तो निभाना। जी हाँ, एगो फिल्म में खेसारी लाल यादव जी के साथ खेसारी जी और काजल राघवानी बड़ी, और दूसरा फिल्म में जो कि सुबह 6:30 बजे ट्रेलर आ रहा बा वो में खेसारी जी के साथ सुदीक्षा झा बाड़ी। आप लोग एक भी ऑफिशियल पोस्टर देख सकता नहीं, जो कि वाकई कमाल के बा। बाकी आप लोग बताएं कि आप लोगन के एक्साइटमेंट बढ़ रहा बा या फिर गुस्सा बढ़ रहा बा, कैसे कि कुछ भी हमरा समझ में ना आ रहा बा कि हम का कहीं। बाकी आप लोग समझदार बनी, कमेंट में अपन राय जरूर दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।